शकील खान। दोस्तों हर दफ़े का न का वीडियो तव्हांखे ॿुधाईंदा आहियूं जड़ी बूटियुनि जे बारे पौधनि जे बारे जेके दरख़्त जी सूरत में हूंदा आहिनि या के बूटा हूंदा आहिनि उन्हनि जा तव्हांखे फ़ाइदा बि ॿुधाईंदा आहियूं ऐं उन्हनि जा नाला बि ॿुधाईंदा आहियूं। दोस्तों ही तव्हां ॾिसी रहिया आहियो, हीअ आहे अक, असां जंहिंखे सिंधी में अक चवंदा आहियूं। ही अक तमामु घणो मुफ़ीद आहे। हिन अक जा तव्हांखे फ़ाइदा ॿुधाईंदा हलूं। हिन अक जी हीअ जेका गुल आहे जंहिंखे असां मुखड़ी चवंदा आहियूं, हिन मुखड़ी में तमामु घणा फ़ाइदा आहिनि। घणे भाङी असांजी ख़वातीन जेके नवां कननि खे छेद कराईंदियूं आहिनि उन्हनि जा कन जॾहिं पचंदा आहिनि, नासूर थींदा आहिनि, ज़ख़्म थींदा आहिनि त हीअ मुखड़ी असांजो ख़वातीन पटे हिनखे गरम करे तेल में, सरियं जे तेल में हीअ उन कननि में हणंदियूं आहिनि, उन छेदनि में हणंदियूं आहिनि। इहो थियो हिकिड़ो फ़ाइदो। दोस्तों तव्हांखे ॿियो फ़ाइदो ॿुधाईंदो हलां त हीअ अक, हिन जो खीरु तमामु घणो मुफ़ीद आहे। हिन जो खीरु घणे भाङी हिकमत में कमु ईंदो आहे। हीअ तव्हां ॾिसो, हिन मां खीरु निकिरे पियो, हिन मां ही खीरु निकिरे पियो। हीअ खीरु तमामु घणो मुफ़ीद आहे। हीअ घणे भाङी हकीम पंहिंजे दवाउनि में हीअ खीरु कमु आणींदा आहिनि। ऐं दोस्तों हिन जो टियों फ़ाइदो तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिनखे माल, घणे भाङी असांजियूं ॿकरियूं जेके हूंदा आहिनि, माल मवेश ॿकरियुनि जो, उहो तमामु घणो शौक़ सां खाईंदा आहिनि हिन ॿूटे खे। मतिलबु जेकॾहिं ॿकरियूं असां हिन ते छॾियूं त हिन ॿूटे खे तबाह ई बर्बादु करे छॾींदियूं आहिनि, यानी कि हुननि खे एॾो मज़ेदार लॻंदो आहे खाइण में। दोस्तों इहे टे तव्हांखे हिन ॿूटे जा फ़ाइदा ॿुधायमि। उमेद आहे इंशाअल्लाह तव्हांखे हीअ वीडियो पसंदि आई हूंदी। लाइक कंदा, सब्सक्राइब कंदा। नेक्स्ट ॿूटो उनजी इंशाअल्लाह तव्हांखे नॉलेज। तेसिताईं शकील खान खे इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।